होसक्या उत्पत्ति अझै त्यही छौ सर वो सर दुर्बिच जुया आपला मनुटे ने मखना वोले मनुटे जीविकाई निम्ति ठगु देश छेटोटा ओके ठुके प्यावना तन उकी कोटो हल ढेम छम मनु खना जुन पको धन सम्पत्ति जुना काली ढेम कलाव अले कापी ढेम क्याम छम जुना कोसम बिपाखे वना जुना गुलिसनाला अहि बात रोग फैले ज्यावगले बिसुवङ उठकान ढाल इपि कोसम बि मठ्याव जनाव खर्च फुक्क फुना इपि बे खर्च ज्या ने मखना ले आपला दुखिया होया जुना उके कोटो हला कला मेस्टर ढाल काली थनसो झि निम माना चुन तासा सन्तान रहेको दया चुनितनी उके आठो मच सम ह्यागो ठजु टोटा वन्नु काली ढाल स्वामी जिमाना चोटले आम मच वाछा वनि ख जुफै मखो कोटो हला ढाल काली आ छ छुयाको मुटी तयाले काली ढाल स्वामी झि निम दया दो छिव झि पालम्पा कुबिया यंकिका ढगा दया इमस मच पालम्पा कुबिया वना चुन मामा मच कुबिको बक्टे स्वाईको चुपठायना कुबिया यंकी जब ठग पा कोचाका बोमेस्ट बि तर बोम मच कुबिको बक्टे वेट पिटाउ सुयाना अपो ढुक ज्या आपला मछि टाया चुनि जुल अले व कलामेस्ट वया खनियतने काली नु ठो मच छम टोटा वने छा नाके ठो ढुकस्या चुनि हो यदि छिपी मनाय वन फटासा छिट सन्तानला दहे दैतने काली ताला स्वामी आम खचटा लाना दिमिते छाकी मच वाछ्या जिक्छु खाला मना चुनि हो जी मना चुनगु या प्रियोजनीय छु ठो जिगो सास छमु डटले जी ठो मच वाचको बिमखो कोटो हल कलामेस्ट छु प्रकार न खन्यंके मफ्ट मच न मेजको चुनाव उनी मावले निठ नेलावना चन वो मच गबले माम गबले बोम बुया यंका चुंग ख छटा बोम क्याव मचा न्य वेकल काले भाटम सुया न्य न्य वना चन उटा कोटो हल छम सिम टले सिम ह लाया वो मचे त छना सुमको टोटा हुन छु उनी टुङसेले कालिन लिप सुत व ठ पाटीके मच मरु खना न्यन स्वामी मच गो कोटो हल थाला काली जिन मचा हुकन सिम टले टोटा वेतन पाटे ठज्याउ खन्जना काली ल्याल्या बुबु खोला हाल स्वामी छिस छुयाना वइगो याक्न चास मच कया हाटी मक्स जिगो सास ठने चोबिन ठने जिगो छाती टजना सिन ढका हाछ्या केन कलामा हागो खो खना कोटो हल ल्याउना मच काउन तर मच ले डठिया सित ठोको प्रकार निर्दय व्यवहार न मच वाछ्या वगले याना निसन्देय व ठट नेकटक बाकी मागो विपाक बने यात पाप कर्म सुनान चिन खनिमुजु इपि निम्ति व क्रमश साफो कुले ठंगावन उकन साफो छे धेनु मंगल अर्थात साचा बिंकीको उत्सव ज्याचोन साफो छे निटा प्रत्येक बुद्ध छम बिजना चोंगुदु साफो प्रत्येक बुद्धैट सदा यथे भोजन दान प्रदान याना साचा उत्सव बिंकीको मनाय नाचुन उकन आपला छिर डेका टौ ज्याचन साफो इमटा खना छिपि गना वइपि ढका न्यन इमस ठवैको ठाव ठौ दुखै खफुक्क कन अले इमो खन्जना मृदु चित्तम साफो इमटा दयतया ठठा छे फेरका घटया यक्को डेको छिर बिल काली ठ पाटे त स्वामी छिगो जीवन बचे जुल दासा जिगो जीवन न बचे जी उके ठो छिर छि गुलिया उल्नया दिस ढगाटया ठट भटिज जग कया पाटमेस्ट फुकन तया बिल इम बालक ने मखना चंग नेन चान्टिए दुगुजा चुन उके कोटो हल ठौ न्याक्वे नसा आहार तृष्ण त सन्तोष या मुक्त साफो इमटा नकी ढुंगा ठमन ने उसुया त कोटो हल साफो नया चोठा न वना सो वना चुन साफो ठ नया खिचै त न नकल वखना कोटो हल पुण्यबानमा खिच जुया निठ ठुगु प्रकार या भोजन या दुगु जीरका मोटी तल कोटो हल उखुन न छिर पच्या या मप्या व उखुन चाने हेस्ना व खिचै कोखे जन्म कावन कलाम काली खोख भाटेको अग्नि संस्कार याना साफयोको छे जायना जाकी छमनाटी देका भोजन ठुया प्रत्येक बुद्धैट दान बिया भन्टे ठो छ पिनिको दुखिम दास्य निम्ति पुण्य कार्य ख ठुको पुण्य वना उटा सुकृति प्राप्त जीवनका प्रार्थना आज गनुवास जीटेको विचारना ठुटी मोची तल जिता मेठा उनीको सोया ठन चोसे कल्याण जी ठन जुसा निठ प्रत्येक बुद्ध छम बिजना चंगुदु जी छु वस्तु न दान या मोप्सा चित्त प्रसन्न याना निठ वसपलीको दर्शन यानको व सेवा यानको पुण्य जुसा जिता दया छुनी तका काली अनि सापो युग छे फाटी जायना छुन ठुके खिचा खुला नेलाटी देवा छम मच भुइकल साफो व मचम खिचै त साछमेसिको दुरु फुकट पंकाटल उके व याकना टरिक जुल प्रत्येक बुद्धना वटा निठ जाचको नकाटल व जानका टगले याना व खिचा प्रत्येक बुद्धै त टस्कम माइयाट सापो निठ निक प्रत्येक बुद्धैको सेवा उपस्थित जुनी ले वनिको बक्ट्या ठो पाल्टो दुटा जंगले ठेन व कोठी सिमक चा व बेन डाया टट सन सुक टक सुलपी टुनटा व आल ठो पाल्टो बिसुवन जिरका मोटी तया निर्भय जिका जंगले ट्वावनी
खिचान सापु लियो वनिम जुयावला छन सापुन प्रत्येक बुड्दैटा टाला भन्टे जिवे मफे खुन ठो खिचैटा छया है अले छलपल भोजने ई सोया बिजाग जना बिजाउ तका प्रार्थनेता ठनले सापु ठाउन मफे खुन खिचैटा टो प्रत्येक बुड्ड सट कि छोइ जुयावला वो खिचा न मालिक छक प निक हु टाइम वाक प्रत्येक बुड्ड सट वनिम जुयावला सापु उनीको बक्टे गन्ठेनुवा बे वसिम कचा डाया सुलुपुइगु ख वन अन्ठेनुवा ठग टुट्नी बे खसरे याना टटसन सोकटक उना आला ठु भालो फुक बिसुन जुइका टका मनेटया जंगले द्वाउना गन प्रत्येक बुड्ड बिजना चंग ख अन पर्णशाले न्यनि उना सोकटक उना ठवइगु सूचना बिया छटा चना चुनिगु ज्या चना प्रत्येक बुड्ड खिचवल लका सीका भोजनीय समय जुलका ब्यार प्याम बिजाइ प्रत्येक बुड्ड बिहार प्याम बिजासिने खिचन न्य चोना लोकेना वया तुनी गबले गबले प्रत्येक बुड्ड ले व तो खिचान लसिउ खल मुखलर का मोती तया मुखु ले वना किनी जब वो स्पल मुखु लसुया उन ता व खिच व्या वया न्यपा उनी गबले खिचा न्याक्वे न्यपा वसा तेरे मयासी बिजना चुनी अले खिचा वसपलीको चिबर चो जोना बिमजातले साट्टु साला चुनी अले प्रत्येक बुड्ड चीजको लपके सोया बिजय प्रत्येक बुड्ड ठोको प्रकार स्नेहतया व्यवहार ना चंगनी याना न छने प्रत्येक बुड्डै प्रति खिचे स्नेह क्वाट्या होला सन प्रत्येक बुड्डै त चिबरे निम्ति काप छकु लाभ जुल अले चिबर सुइट पास पिन ठुटा वनिङ निम्ति सापु नप खलना बिजत सापु न भन्टे आम चिबर ठने चुना सुया बिजौ छपि बिजा मुजोरका प्रार्थना यत तर वसपले ठ याक चा चिबर सुई मुसगुली याना चुनिगु ख स्वीकार याना बिमुजा वसपल वो सापो निमेसे खलना चुङ ख वो खिचा याना चुन वो खन्य लिसे खिचे नुगो मुछना मिखा जाक खबिते या चुन सापु न टाल भन्टे छपि बिजासा न टोन ढिलायना बिजामटे जिमट लुमंका याकने ल्या बिजौ प्रत्येक बुड्ड उपासक काचोनी जीवनिका टका तया वसपल आकाश मार्ग गण्डमादन पर्वत पाखि सोया बिजत अले खिचा टस्कन नुगो मुचिङका वसपल त खण्डटे हु उना खया चुना वसपल गुलगुली टाप्ना आउन उली उली व खिचे सुक बरे जुया होला ठुक प्रत्येक बुड्ड खन मरिया वन से सुक ठामे या मप्या छाती गना वना नुगो पाट जना अनिहे मृत्यु जुया वन तिर छान अर्थात पोसुटेगु चित्त टस्कन टप्यंगु जुई अकुटिलगु जी मखो मनु टेसटे दुन्छटा पिन्छटा या सपि जुई मखो ओगे टप्यंगु व अकुटिलगु चित्तै कारण याना ओम खिचा सिना देवलोके वना डोलन्दो अवसर पिन्छ चाविका दिव्य सुख भोग याना चुन्दुगु ख तुम देवपुत्र न्यापान लिक्क वना फुनफुन जग खलासा छिनखुगो योजन तक टाडो उकि वइगो ना घोषक देवपुत्र ढका प्रख्यात जुल थो ब्याक्क प्रत्येक बुद्धै प्रति तयावगो सरदा भक्ति फल ख तर ठुम देवपुत्र देवलोके टाकालन तक चुनिमु ख याक न चिउर जुल देवलोक कुटो वइगो कारण पिङुडु वो ठटिक छौ आयो छेन निगु पुण्य छेन सोंगो आहार छेन व पेंगो क्रोध गुपे सरदा बान्ज्या अपना पुण्य सञ्चय जाना वनी इपि देवलोके आयु प्रमाण चना अन्य दिव्य सुख भोग जाना कुटुङ वइ इपि आयु छे ख गुपे अल्प पुण्य बान पि ख इपि राज टुक्टी वाका टग छु पति च अन्न ठे जग जुइ इपि याकना पुण्य फुना स्वर्ग लोक चुट जी ठुकी या त पुण्य छे टाइ गुपे काम भगे लिप्त ज्या स्मृति हिन जिका आहार टोटा ध्यानला चुट जी ओपि आहार छे ख गुपी मेपिङको श्री सम्पत्ति खना ईर्ष्या नुगमिका सयाको शक्ति मरेका टपिकिया चुर्जी एपि क्रोध चुर जुपि ख ठुम घोषक देवपुत्र काम भोगे लिप्त जुया चुर जुम ख देवलोक चुर ज्या कोसम्बी चम बेस्याको गर्भे पट्टी सन्धिकावल छिला दशैले जन्म जुल बेस्या दास पिंके मेजो छु जन्म जुल हा ढकान्यन इमस आर्य काम च जन्म जुल ढकाली साहब बेस्या मेजुपि आम काम च खसा आम मचै त ठन्टे मटे आम फाटाको डालाटया हुकन फल्न ठासे वाछ्या यंकी गाटाला दासी पिन्छन व गठी टाउ ख अठिया याना वाछ्या बिल कारण बेसेटे त काम चाहिँ माइ जुइमको एम त केवल म्याम चाहिँ जका अपा माया जुइ अनि वो मच वाछ्या टठा ढालमे को खिचा ट ग्रिड आदि जनावर त वया हेप हुल तर सो छमेस न वो त हेका वे मछा थै कारण हे प्रत्येक बुद्ध प्रति तया वगो श्रद्धा भक्ति फल ख अबले लग वो लफु छमुनु वया चन व अन जनावर स फुनाचौ खन वो फुनाचौ खना व ए अन छुजी जन्तु त अन मुना चन ढका सोवङ बक्ते पिए महानिम मच छम खन मच खनिवा वे मने पुत्र स्नेह उत्पन्न जुया व मचित कया छे जुना वन
उखन्याउ जिने कोसम्बी चमछम टडम साउ छम राज दरबारे वन्टा वना चमले उखे राज दरबारमा पुरोहित छम ल्याउ या चंगो ले बिचे नाप्लाट अले साउन आचार्य ठौ चुट्टिटी नक्षत्र छो ठौ जन परे व गामे छुछु जुइगु दु ढका नियन पुरोहित साउ सुन विघ्न बाटा जुइगु भए मरु ठौ ठो दुके ठो नगरे ठौ जन्मजु मच छम टडम साउजी ठो खन्यन व साउ मने पाठ्याडुम साउनी लुम्ना वला उठा छम मनुटा सटा टाल भने का हुँ छ छेवना साउनिय मच बुल्ल मबुनला सुयावा हुँ ढका सोके छोट ठोके ठन दरबारे ब्याउना छे ल्याउल तर छे साउनिय मच मबुनी अले वहाँ काली हिम भटिनीटा सटा टाल काली ठनसो छवना ठौ जन्मजु मच छम न्याठासा माला ठो डाँबिया जुसा जनावा ढका डोसी साइ डाँबिल काले वो डाँपुवा जना मच मावन्टा छेन प्याउन काले ओखे ठुके सोसो छका छे मच छम छनाटो खना निन ग्रह स्वामी ठो मच जन्म जोगो गोन्ड त व ठाल मेजो ठौतिन जन्म जो ख ढका कोन काली अर्सा छिकपुसा आम मच छम जिटाब्यो जिस्ट छटक डाबी ठाल व छटक डामना सुना मच बिला बिमखो ठाल काले अर्सा निटका बिका मयोला ठाल निटकाना बिमखो ढका ठाल अर्सा सोटका बीका पेरका बीका टाना बडे याना यंकु डोचिडा बिया वो मच कया या साउटा बिल साउना वो मच कया मोटी तल यदि साउनी न काम च विकल दासा जिठो मच त साना छे यदि साउनी न म्याम च विकल दासा अले ठो नापटो भंगा बि ढका मोटी तया वो मच लेना तल संयोग खख साउनी पाखिना काम च जन्म जुल अले साउ मने वन ठो मच डटले जिम काम च ठो देसे टोरम साउ जी फैमखो उके ठोइटा आय साना छे माला ढका मोटी तया काली त सटा टाल काली ठनसो हुकन साग वठे ठौ आफ्नो साट फिना टोटा हिगडो छ ठो मचै त अन्या यंका साट प्याउ इसया मूलखा लक्क ठो मच छनाटी अले एपे साटेसन नुजुक निया ठो मच सिनाउनी अट्न छ छकी चुना छुछु जी उ बाणक सोयाजको छे ल्यावा ढका तया मच बिया छोट